अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं मुन्ना की दुनिया में खुश आमदीद। अगर आप मेरे चैनल पर न्यू हैं तो काइंडली मेरे चैनल को सब्सक्राइब करके बेल नोटिफिकेशन को ऑन कर लें ताकि आपको मिलती रहे हर न्यू अपडेट्स। जज़ाकल्लाह। पेशे खिदमत है कहानी आफताबी सरजमीन का बहादुर। किसी ज़माने में एक जगह एक बूढ़ा आदमी रहता था। उसके रुस्तम नाम का एक छोटा सा लड़का था और बीवी मर चुकी थी। ये बूढ़ा बहुत ही गरीब था। बाप बेटा दोनों चीथड़ों में लिपटे रहते और अक्सर फाके करते थे। एक दिन बूढ़ा अपने नौउम्र बेटे के साथ सलीम बाई नाम के अपने एक अमीर हमसाये के दरवाजे पर गया और रोते हुए उससे कहा, मालिक, अज़राहे करम हमारी कुछ मदद कीजिए। हम दोनों आपका हर हुक्म बजा लाने के लिए तैयार हैं। हम पर रहम कीजिए। अमीर सलीम बाई ने बूढ़े को घूर कर देखा और कहा, मेरे घर में मुफ्त की रोटी नहीं है। तुम पहले अपना कर्ज चुका दो। आज नहीं तो कल मर जाओगे। फिर आखिर तुम्हारा कर्ज कौन चुकाएगा? तुम्हारे लड़के को तो कोई पूछेगा ही नहीं। कर्ज की बात सुनकर बूढ़े को अपने कानों पर यकीन न आया। थर थर कांपते हुए उसने अमीर से पूछा, मालिक, आप कौन से कर्ज की बात कर रहे हैं? आपने मुझे कभी कुछ दिया ही कहाँ था? सलीम बाई ने अपनी आंखें चमकाते हुए कड़क कर कहा, चुप रहो बेशर्म कहीं के। क्या तुमने मुझे धोखा देने की सोची है? ये कहकर वो बूढ़े को चाबक से मारने लगा। बूढ़ा बेदम होकर गिर पड़ा और उसकी आंखों से आंसू बह निकले। बच्चा हैरान और परेशान होकर बाप से लिपट गया और सिसक सिसक कर रोने लगा। बूढ़े के हवास जब जरा दुरुस्त हुए तो उसने गिड़गिड़ाते हुए उस अमीर से कहा, हजूर, अज़राहे करम ज़रा अपनी बात मुझे समझाइए तो। अगर मैं कुछ भूल रहा हूँ तो याद दिला दीजिए। मेरे ऊपर आपका कौन सा कर्ज बाकी है? आखिर मैंने आपसे क्या और कब लिया था? सलीम बाई ने बच्चे को बाप से अलग करके एक तरफ धकेल दिया और बूढ़े को गिरेबान से पकड़कर दांत पीसते हुए कहा, अच्छा, लो सुनो बदमाश, जब तुम्हारी बीवी मरी थी तो गुस्ल को पैसे किसने दिए थे? मैंने ही तो दिए थे। जब तुम्हारी बीवी का जनाजा उठा था तो मोहल्ले के बड़े बूढ़ों को तुम कब्रिस्तान किस गाड़ी पर ले गए थे? मेरी गाड़ी पर के नहीं? तुम्हारी बीवी के फाते पर मोहल्ले वालों की दावत किसने की थी? 100 आदमियों को पुलाव किसने खिलाया था? ये सब तुम भूल गए और खुद तुम दोनों भी क्या डट कर पुलाव नहीं खाया था? सलीम बाई के सफ़ेद झूठ पर बूढ़े को बहुत गुस्सा आया। उसने दिल ही दिल में अपने बेईमान अमीर हमसाये को खूब गालियां दी, लेकिन मुंह से एक लफ्ज़ ना निकाला। बेचारा करता भी क्या? बुढ़ापे और फाकों से उसमें तो अपने जिस्म को संभालने की भी ताकत नहीं रह गई थी। इतने में मोहल्ले का बना हुआ मौलवी वहां आ गया। उसको देखते ही सलीम बाई ने बूढ़े से कहा, लो, अगर तुम्हें मेरी बात पर यकीन नहीं आता तो हजूर गवाही दे सकते हैं। मौलवी ने खुशामदाना लहजे में पूछा, जी, क्या बात है? हजूर, मुझसे किस बात की गवाही दिलाना चाहते हैं? हजूर, पिछली ईद के मुबारक मौके पर जब मैंने मोहल्ले वालों को पुलाव खिलाया था तो हजूर ही ने तो तिलावत कुरान फरमा कर इस कार खैर का सारा सवाब अपनी ज़ुबानी उस बूढ़े की बीवी के लिए वक्फ किया था ना? मैं झूठ तो नहीं बोल रहा हूँ। मौलवी ने सलीम बाई का मतलब समझते हुए बड़ी मतानत से कहा, जी हाँ, आपका कहना बिल्कुल सही है। हमने इस कार खैर का सारा सवाब उसकी बीवी के लिए वक्फ कर दिया था। सुना तुमने? अब यकीन आया? सलीम बाई ने बूढ़े से कहा, पड़ोसी होने के नाते मैंने तुम पर तरस खा के तुम्हारी मदद की, अपने पैसे खर्च किए, और तुम बेईमान मेरे एहसान से मुनकिर हो रहे हो। मौलवी ने सलीम बाई के हाँ में हाँ मिलाते हुए नसीहत के अंदाज में बूढ़े से कहा, वाह, कैसी शर्म की बात है। तुम्हें इस तरह की गुस्ताखी नहीं करना चाहिए। तुम्हें उनका शुक्रगुजार होना चाहिए। तुम ईद वाली उस दावत के तमाम अखराजात अपने ऊपर ले लो। बूढ़े ने अपने बच्चे को तरस भरी निगाहों से देखते हुए उसके सर पर हाथ फेरते हुए रो रो कर कहा, मेरे बदनसीब बच्चे, मैं तो बूढ़ा हो चुका हूँ। आज नहीं तो कल इस दुनिया से जाने वाला हूँ, लेकिन अब तुम्हारा क्या हाल होगा? हम तो यूं ही रोटी के एक एक टुकड़े के लिए तरसते हैं,
फाकों से किसी तरह निजात नहीं मिल पाती, ऊपर से अब ढेर सारा कर्ज हमारे गले पड़ गया है। मौलवी ने बूढ़े को गुस्से से घूरते हुए कहा, अरे बेवकूफ़, तुम रोते क्यों हो? मालिक तुमसे ये तो नहीं कह रहे कि मेरा कर्ज अभी इसी दम चुका दो, जब पैसे आएं तब ही देना। अभी तो बस इतना ही काफ़ी है कि तुम अपना कर्ज तस्लीम कर लो। कुछ दिनों में तुम्हारा लड़का बड़ा हो जाएगा, कोई हुनर अपना लेगा और पैसे कमाने लगेगा, तब ही चुका देना ये कर्ज। बूढ़े को मजबूरन कहना पड़ा, अच्छी बात है, लेकिन मौलवी ने कहा, नहीं, तुम्हारे लिए अच्छी बात है, कह देने से काफ़ी नहीं। तुम मालिक से सुन लो कि तुम्हारे ऊपर कितनी रकम आती है और अच्छी तरह याद कर लो। ये कहकर उसने कागज़ कलम लिया और अमीर से पूछा, आप ज़रा ये तो बताइए कि इस पर आपकी कुल कितनी रकम बाकी है? सोने के 15 सिक्के, सलीम भाई ने जवाब दिया। ये सुनकर बूढ़े के औसान खता हो गए। उसने अपनी ज़िंदगी भर 15 क्या, सोने का एक सिक्का भी अपने हाथ से नहीं छेड़ा था। मौलवी ने कागज़ पर यह रकम लिख कर उसके नीचे बैठे बाप बेटे दोनों के अंगूठे लगवाए और कागज़ सलीम भाई के हवाले कर दिया। एक दिन 3 सिपाही बूढ़े के घर में घुस आए और कर्ज के इवज़ उसके मकान को जब्त कर लिया। उन्होंने बूढ़े और उसके बेटे दोनों को धकेल कर वहाँ से निकाल दिया। बूढ़ा ये कहकर एहतजाज करने लगा कि मैंने किसी से कुछ नहीं लिया है, तो सिपाहियों ने उसको 2 कागज़ दिखाए। उनमें से एक वही कागज़ था जिस पर मौलवी ने उन दोनों के अंगूठे लगवाए थे और दूसरा हाकिम शहर का हुक्मनामा था, जिसमें लिखा था कि अगर बूढ़ा अपनी मर्ज़ी से मकान खाली ना करे या ज़रा भी चूं चरां करे तो उसको पकड़कर जिंदान में डाल दिया जाए। चनाचे बेचारा बूढ़ा अपने बेटे समेत अपने घर से महरूम हो गया। उस मकान से निकाल दिया गया जहां वो पैदा हुआ था। परवान चढ़ा और बूढ़ा हुआ था। बूढ़ा अपने रोते बिलखते हुए बच्चे को अपनी पीठ पर लादे पहाड़ों की तरफ निकल गया। वो चलते चलते एक पहाड़ तक पहुंचा और अर्चा के दरख्तों के एक जंगल में आकर ठहर गया। उसने अपने बच्चे रुस्तम को अपनी पीठ पर से उतारा और खुद एक दरख्त के तने से पीठ लगाकर बैठ गया। वो बहुत ज़्यादा थका हुआ था। आंखें बंद किए तल्ख ख्यालों में गर्क बैठे बैठे उसकी आंख लग गई। जब उसकी आंख खुली तो ये देखकर कांप उठा कि सामने कुछ ही फासले पर एक बड़ी सी रीछनी और उसका एक बच्चा दोनों उस पर झपटने के लिए तैयार खड़े हैं। अचानक वो दोनों बूढ़े की तरफ बढ़ने लगे। बूढ़ा खौफ के मारे पथरा गया। न कहीं भाग सकता था और ना ही अपने बचाव के लिए कुछ कर सकता था। रुस्तम तो उन अजीबो गरीब हिब्बतनाक जानवरों को देखकर जोर से चीख मारकर रो पड़ा। बूढ़ा ये सोच कर के बच्चे का काम तमाम हो गया, बेहोश हो गया। बाद में जब उसे होश आया और आंखें खोली तो उसने अपने आप को एक गार के अंदर पाया। उसका बेटा रुस्तम गायब था। इधर उधर देखा तो रुस्तम एक तरफ रीछनी के बच्चे के साथ बैठा शहद खाता नजर आया। बूढ़े ने उसको आवाज़ दी। बच्चा बाप की आवाज़ सुनते ही उठकर दौड़ा हुआ आया और उससे कहा, अब्बा, आप जाग गए, चलिए शहद खाइए, तुम्हें इससे डर नहीं लगता? बूढ़े ने रीछनी के बच्चे की तरफ आंखों से इशारा करते हुए पूछा। मैं इससे क्यों डरूं? ये तो मेरा साथी है। उसकी माँ तो आपको उठाकर यहाँ लाई थी और लिटाकर हमसे कहा था कि शोर मत करो ताकि उनकी नींद खराब ना हो और जी भर कर सो लें, और फिर मैं जल्द ही लौट आऊंगी, ये कहकर कहीं चली गई थी। बूढ़ा बड़ी हैरत से अपने बेटे का मुंह तकने लगा। ये सोच रहा था कि इसकी बात पर कहाँ तक यकीन किया जाए कि इतने में रीछनी वापस आ गई। वो कहीं से कद्दू की बनी हुई एक हांडी में दही और कुछ रोटियां ले आई। उसे देखते ही बूढ़ा उठ खड़ा हुआ और झुककर सलाम किया। रीछनी ने अपनी लाई हुई सब चीजें बूढ़े को दी और फिर उससे मुखातिब होकर कहा, घबराइए नहीं और परेशान होने की कोई बात नहीं। आप बैठकर ये रोटियां दही के साथ खा लीजिए और फिर हम अब आराम से बात करेंगे। रीछनी का ये एहतराम और शफकत भरा बर्ताव देखकर बूढ़े को बड़ा ताज्जुब हुआ। उसने पूछा, ये सारी चीज़ें तुम कहाँ से लाई? ज़्यादा ताज्जुब करने की बात नहीं है, रीछनी ने जवाब दिया। यहाँ आसपास बहुत से चरवाहे मेरे दोस्त हैं,
یہ چیزیں میں انہی کے یہاں سے لے آئی ہوں۔ پھر اس نے بوڑھے سے مخاطب ہو کر کہا، بابا اب آپ مجھ کو اپنی بیٹی سمجھیے، یہ دونوں بچے ایک دوسرے کے دوست بن کر رہیں گے۔ وہ دونوں ریچھنی اور اس کے بچے کے ساتھ بڑے چین سے رہنے لگے۔ بوڑھا دن بھر آس پاس کے پہاڑی جنگلوں میں لکڑیاں کاٹتا، ریچھنی رات کو ان لکڑیوں کو اٹھا اٹھا کر شہر کے نزدیک لے جا کے ایک جگہ رکھ دیتی اور بوڑھا ان کو وہاں سے بازار لے جا کر بیچ آتا۔ رستم بھی چھوٹے ریچھ کے ساتھ کھیلتا کودتا بڑا ہوتا گیا۔ ایک دن آس پاس کے چرواہے اس کو ریچھ کے ساتھ کشتی لڑتے ہوئے دیکھ کر بڑے متعجب ہوئے اور اس کی طاقت اور پھرتی کی داد دی۔ 4 ہی 5 برسوں کے اندر اندر رستم کی پہلوانی کی شہرت دور دور تک پھیل گئی۔ اس کی طاقت کی وجہ سے لوگ اس کو بھالو پہلوان کے نام سے یاد کرتے تھے۔ ایک بار وہ دونوں بازار لکڑیاں بیچ کر گھر لوٹ رہے تھے تو بوڑھے نے ایک آدمی کی طرف جو عمدہ کپڑے پہنے، وقار اور روب داب کے ساتھ گھوڑے پر سوار چابک کو ہلاتا ہوا جا رہا تھا، اشارہ کرتے ہوئے رستم سے کہا، یہ وہی سلیم بائی ہے جس نے ہمارا مکان ہم سے چھین لیا تھا۔ سلیم بائی کے پیچھے پیچھے ایک ہجوم ایک اونٹ پر لدی ہوئی کسی چیز کو بڑے اشتیاق سے دیکھتا ہوا چلا جا رہا تھا۔ اچانک رستم کو کراہنے کی ایک آواز سنائی دی جو اسے جانی پہچانی سے لگی۔ رستم نے نزدیک جا کر دیکھا تو اونٹ پر ایک پنجرے کے اندر اس کا دوست ریچھنی کا بچہ بڑا کراہ رہا تھا۔ معلوم ہوا کہ سلیم بائی نے اپنے کچھ لوگوں کے ساتھ شکار کھیلتے ہوئے ریچھنی کے بچے کو پکڑ لیا تھا اور اب اسے اپنے داماد حاکم شہر کے نظر کرنے کے لیے جا رہا تھا۔ رستم کو سخت غصہ آیا اور اس نے فوراً جا کر ان رسیوں کو توڑ ڈالا جن سے پنجرا اونٹ پر بندھا ہوا تھا۔ اس نے اپنے دوست کو پنجرے سے باہر نکالا اور اسے بغل گیر ہو گیا۔ سلیم بائی کے لوگ رستم پر ٹوٹ پڑے لیکن رستم نے ان سب کو اٹھا اٹھا کر پرے پھینک دیا اور ان کو دوبارہ اس کے قریب پھٹکنے کی جرت نہ ہوئی۔ رستم سلیم بائی کی طرف مڑا ہی تھا کہ وہ اپنے گھوڑے کو دوڑاتا ہوا بھاگ کھڑا ہوا۔ رستم اپنے باپ اور ریچھ بائی کے ساتھ اپنے ڈیرے کی طرف روانہ ہوا۔ جو لوگ وہاں کھڑے کھڑے یہ منظر دیکھ رہے تھے ان سب نے رستم کی طاقت، شجاعت اور چابک دستی کی دل کھول کر داد دی۔ اس انوکھے واقعے کی خبریں سارے شہر اور آس پاس کے تمام علاقوں میں پھیل گئیں۔ سلیم بائی اتنا گھبرا گیا تھا کہ اس نے گھر سے باہر نکلنا ہی چھوڑ دیا۔ شہر کے حاکم نے آگ بگولا ہو کر حکم جاری کیا کہ جو پہلوان شکاریوں پر حملہ کر کے ان سے ریچھ کو چھین لے گا اس کو پکڑ کر لایا جائے، لیکن کسی کو اس حکم کی تعمیل کرنے کی کوئی خواہش نہیں تھی۔ رستم کو پکڑنے کے لیے کسی کو زبردستی بھیجا جاتا تو وہ یوں ہی گھوم پھر کر واپس چلا آتا اور کہہ دیتا، میں نے بہت تلاش کیا مگر وہ کہیں نہیں ملا۔ ملک میں رستم کے لیے نئے کارناموں کی خبریں پھیلتی گئیں۔ شہر کے مفلس، فاقہ کش اور مظلوم لوگ روٹی اور عافیت کی تلاش میں رستم کے پاس آئے اور یہاں لکڑہاری کر کے پیٹ پالنے لگے۔ ایک دن سلیم بائی کو معلوم ہو گیا کہ رستم اسی بوڑھے کا بیٹا ہے جس کو اس نے اس کے مکان سے نکلوا دیا تھا اور وہ امیروں کے یہاں سے بھاگنے والے غریب لوگوں کو پناہ دے کر ان کی مدد کرتا ہے۔ یہ معلوم کر کے سلیم بائی کا خون کھول اٹھا اور اس نے فوراً ہی حاکم شہر کے پاس جا کر اس کو سارا حال سنایا۔ حاکم مارے غصے کے آپے سے باہر ہو گیا اور 100 بہترین گھڑ سواروں کے دستے کو ساتھ لے کر رستم کی تلاش میں پہاڑوں کی طرف چل پڑا۔ اس نے اپنے سپاہیوں میں اعلان کر دیا کہ جو کوئی رستم کو زندہ پکڑ لے گا میں اس کے ساتھ اپنی بیٹی کی شادی کر کے اس کو 100 گھڑ سواروں کا سردار کر دوں گا۔ رستم کا باپ دوسرے لکڑہاروں کے ساتھ لکڑیاں بیچنے شہر گیا ہوا تھا۔ رستم ریچھنی کے بچے کے ساتھ ایک ٹیلے پر پڑا سو رہا تھا۔ اتنے میں اچانک ریچھنی بھاگتی ہوئی آئی اور رستم کو اٹھا کر ایک طرف کو لے چلی۔ رستم کی نیند کھل گئی اور یہ دیکھ کر کے ریچھنی اس کو اٹھائے لیے جا رہی ہے اس نے اس سے پوچھا، کیا بات ہے؟ ریچھنی نے اس کو زمین پر رکھتے ہوئے کہا، دشمن تم پر حملہ کرنے والے ہیں، سپاہیوں کا ایک دستہ اس طرف آ رہا ہے، تم کو چھپ جانا چاہیے، ہم آخر کب تک اس طرح چھپتے پھریں گے؟ کیوں نہ ہم باہر جا کر دشمنوں کا کھلم کھلا سامنا کریں؟ وہ بہت سے ہیں اور سب گھوڑوں پر سوار ہیں اور ہمارے ساتھی سب شہر گئے ہوئے ہیں،
रीछनी ने समझाया। इतने में छोटा रीछ भी दौड़ता हुआ वहां आ गया और आकर बड़ी मोहब्बत के साथ रुस्तम से लिपट गया। रीछनी रुस्तम को छुप जाने के लिए आमादा करने की कोशिश करती रही, लेकिन रुस्तम किसी तरह राजी ना हुआ। तो उसने कहा, तब तो बेहतर यही है कि हम खुद ही दुश्मन पर धावा बोल दें। छोटे रीछ ने भी उसकी तायद की। उसने बड़े जंग जरियाना अंदाज में अपना सर ऊंचा उठाकर कहा, हाँ और क्या, हमें उन सिपाहियों का क्या डर, हम उनके छक्के छुड़ा देंगे, उनको कुचल कर रख देंगे। इतने में सिपाही दिखाई दिए। वो अपने घोड़ों को एड़ लगाए और तलवारें लहराते पहाड़ के ऊपर चढ़ते चले आ रहे थे। उनको शायद मालूम हो गया था कि रुस्तम कहाँ छुपा हुआ है। वो इतने नज़दीक आ गए कि हाकिम की चिल्ला चिल्लाकर अपने सिपाहियों को हुक्म देने की आवाज़ और घोड़ों की आवाज़ें रुस्तम और उसके दोस्तों की साफ साफ सुनाई देने लगीं। थोड़ी देर में सिपाही अपने घोड़ों से उतरे और बड़े बड़े पत्थरों की आड़ लेते हुए उनकी तरफ बढ़ने लगे। अब ज़्यादा देर खामोश नहीं बैठा जा सकता था। चुनाचे रुस्तम और उसके दोस्तों ने दुश्मन पर धावा बोल दिया और पत्थरों को उठा उठा कर उन पर फेंकना शुरू कर दिया। कितने ही सिपाही हलाक और कितने ही जख्मी हो गए। फिर भी कुछ सिपाही ऊपर चढ़ आए। तीनों दोस्त उनको उठा उठा कर नीचे फेंकने लगे। वो पहाड़ से नीचे लुढ़कते चले जाते। कितनों के सर फट गए और कितनों ही की पसलियां टूट गईं। सिपाहियों की तादाद काफ़ी कम हो गई। फिर भी दुश्मन ने हार ना मानी। बचे खुचे सिपाही एक बार फिर ऊपर रेंगने लगे। रुस्तम और उसके दोस्तों ने जितने बड़े बड़े पत्थर जमा करके रखे थे वो सब खत्म हो गए। यही नहीं, अचानक ये भी पता चला कि रीछनी कहीं गायब हो गई है और दुश्मन जो ऊपर चढ़ते चले आ रहे थे बिल्कुल नज़दीक आ गए। इतने में अचानक रीछनी अर्चा के दरख्त के एक पूरे तने को उठाए हुए आ गई और उसको ज़ोर ज़ोर से इधर उधर हिलाते हुए आगे बढ़ी। दुश्मन के सिपाही उसकी जद में आकर एक एक करके गिरने लगे। जो जिंदा रह गए वो हाकिम समेत भाग खड़े हुए। बहादुरों ने इत्मीनान की सांस ली और एक बार फिर चैन से जिंदगी बसर करने लगे। हाकिम की शिकस्त खाकर शर्मनाक तौर पर भाग खड़े होने की खबर उस दिन सारे शहर में फैल गई। हाकिम का सर नीचा हो गया और उसने शर्म के मारे अपने महल से बाहर आना बंद कर दिया। उसने सारे शहर में ऐलान करा दिया कि जो कोई रुस्तम को पकड़कर लाएगा उसे उसके वजन के बराबर सोना इनाम में दिया जाएगा। जिस नाम नेहाद मौलवी ने मोहल्ले के सबसे बड़े रईस के साथ मिलकर रुस्तम और उसके बाप को बेघर करा दिया था, उसके एक बूढ़ी माँ थी जो उसी की तरह लालची और बेईमान थी। न मुंह में दांत थे न सर पर बाल, आंख भी एक ही थी। हाकिम का वादा सुनकर उसके मुंह से राल टपक पड़ी। वो फौरन महल में हाजिर हुई। हाकिम को झुककर सलाम किया और कहा, हजूर, अगर इजाज़त हो तो इस गदागर को मैं पकड़कर आपके सामने हाजिर कर दूं। हाँ, हाजिर करो, हाकिम ने कहा। अगर तुमने ये काम कर दिया तो मैं तुम्हारी हर ख्वाहिश पूरी कर दूंगा। थोड़ी देर सोचने के बाद बुढ़िया ने कहा, लेकिन हजूर, शर्त यह है कि एक तो आप 15 अदद ऐसे मुर्दों को मेरे साथ कर दें जिन पर आपको पूरा पूरा एतमाद हो और जिनके ना सर पर बाल हों और ना मुंह पर दाढ़ी मूंछों का नामो निशान। और दूसरी एक, जब यह काम बखैर खूबी अंजाम पाए तो आप हुकूमत के हर मामले में हर बात में मुझसे मशवरा किया करेंगे। हाकिम ने बुढ़िया की दोनों शर्तें मंजूर कर लीं। दूसरे ही दिन बुढ़िया 15 गंजे मर्दों को जो औरतों और लड़कियों के लिबास पहने हुए थे साथ लेकर पहाड़ों की तरफ निकल गईं। जाते हुए रास्ते में बुढ़िया के कहने पर उन नकली औरतों और लड़कियों ने आपस में खूब हाथापाई की और एक दूसरे को मारपीट कर नोच खरोच कर लहू लुहान कर दिया। इस काबिले रहम हालत में वो लोग चीखते चिल्लाते फरियाद करते हुए उस पहाड़ी जंगल में पहुंचे जहां रुस्तम और उसके साथियों का डेरा था। उनकी फरियाद सुनकर रुस्तम और दूसरे लकड़हारे उनके पास दौड़े आए और पूछने लगे कि क्या बात है, तुम लोगों पर कौन सी मुसीबत आन पड़ी है। बुढ़िया ने जैसे कि वो इंतहाई गमो अंदाज की मारी हुई हो अपने गले की पूरी ताकत से फरियाद करते, अपना सीना पीटते और अपने बाल नोचते हुए कहा, हाय मर गए हैं, ये जालिम हमको जिंदा नहीं छोड़ेगा। काश रुस्तम जान कहीं हमको मिल जाता।
وہ تو ضرور ہماری فریاد سن لیتا، ہمارے اوپر رحم کرتا اور ہم کو موت کے منہ سے بچا لیتا۔ کاش ہم ایک بار اس کو دیکھ لیتے، ہمارا جی ہلکا ہو جاتا۔ رو نہیں ماں، میں ہی ہوں رستم، رستم نے تسلی دیتے ہوئے کہا۔ بتاؤ تو صحیح، ہوا کیا ہے؟ 15 کی 15 نکلی عورتیں رستم کے قدموں پر گر پڑیں اور زور زور سے رونے دھونے لگیں، اور ان کو سردار بڑھیا نے بین کرتے ہوئے رستم سے کہا، رستم جان، ہمارے نور چشم، ہم کو بچاؤ، ظالم سے بچاؤ ہم کو۔ وہ جو تمہارے ہاتھوں سزا پا کر گیا ہے، اب تل ملا کر اس کا بدلہ ہم لوگوں سے لے رہا ہے۔ خدا کا قہر ہو اس ملعون حاکم پر، اس نے مردوں، عورتوں، بوڑھوں، بچوں، ہم سب کو ایک جگہ جمع کرایا، پھر ہمارے مردوں کو خوب پٹوا کر زندان میں ڈلوا دیا، بچوں کو پنجروں میں بند کروا کے لٹکوا دیا، ہم عورتوں کو شہر سے نکلوا دیا اور ہمارے گھروں میں آگ لگوا دی۔ اب ہم بیچاریاں کیا کریں؟ کس سے کہیں جا کر؟ کس سے مدد مانگیں؟ عزیز ماؤں، پیاری بہنوں، تم سب یہیں ہمارے ساتھ رہو، ہم تمہارے عزیزوں کو بھی نجات دلانے کی کوشش کریں گے، رستم نے ان سب کو تسلی دیتے ہوئے کہا۔ ان سب نام نہاد غمزدہ عورتوں کو تسلی دے کر کھانا کھلایا گیا، پھر ان کے رہنے کے لیے جگہ کا انتظام کر دیا گیا۔ وہ سب لکڑہاروں کے ساتھ محنت کرتے ہوئے چین سے رہنے لگے۔ ایک مرتبہ ریچھنی اور اس کا بیٹا دونوں کہیں دور گئے ہوئے تھے اور رستم اپنے خیالوں میں غرق اکیلا بیٹھا تھا۔ اتنے میں صدیق موچی، جو رستم ہی کے محلے کا رہنے والا تھا اور اس کا پڑوسی تھا، اس کے پاس آ کر بیٹھ گیا اور کہا، تم کچھ کھوئے کھوئے سے نظر آ رہے ہو، کہو تو میں تمہیں ایک قصہ سناؤں؟ ہاں سناؤ، میں بڑے شوق سے سنوں گا، رستم نے جواب دیا۔ صدیق موچی قصہ سنانے لگا۔ کسی زمانے کی بات ہے، کسی جگہ ایک موچی رہتا تھا۔ وہ پھٹے پرانے جوتوں کی مرمت کر کے گزارا کرتا تھا اور اس کی ایک بیٹی تھی جو اس کی غریبانہ، بے لطف اور بے مزہ زندگی کا واحد سہارا تھی۔ لڑکی بڑی ہوشیار اور ساتھ ہی ساتھ خوبصورت بھی تھی۔ موچی تھا تو بہت ہی غریب، لیکن پھر بھی اس کی بیٹی کے لیے بڑے بڑے امیروں اور رئیسوں کے ہاں سے رشتے کے پیغام آتے۔ موچی ان سب کو صاف جواب دے دیتا تھا، کیونکہ وہ بھانپ گیا تھا کہ اس کی بیٹی پڑوسی کے ایک عقل مند اور خبرو نوجوان سے محبت کرتی ہے۔ وہ دونوں ساتھ کھیلتے کودتے بڑے ہوئے تھے، لیکن بعد میں وہ نوجوان اور اس کا باپ دونوں شہر کے ظالموں کے جبر و ظلم کا شکار ہو کر شہر سے نکل گئے تھے اور کہیں پہاڑوں میں جا کر رہنے لگے تھے۔ ایک ایک کر کے کئی سال گزر گئے۔ وہ نوجوان ایک پہلوان بن گیا۔ وہ بڑا نیک دل تھا اور ظلم و ستم کا شکار ہونے والوں اور غریبوں سے بڑی ہمدردی سے پیش آتا اور حتی الامکان ان کو سہارا دیتا تھا۔ اسی وجہ سے آس پاس کے پہاڑی باشندے اس کی بڑی عزت کرتے تھے۔ وہ ایسا پہلوان اور جیالہ تھا کہ دشمنوں کو اس کے قریب آنے کی جرت ہی نہیں ہوتی تھی۔ ظاہر ہے کہ موچی اور اس کی بیٹی اس شریف اور بہادر نوجوان کے کارنامے اور اس کی تعریفیں سن کر پھولے نہیں سماتے تھے اور ہر وقت اسی انتظار میں رہتے تھے کہ شاید وہ ہم سے ملنے آ جائے، لیکن سال گزرتے گئے اور اسے نہ آنا تھا نہ آیا۔ ایمانداری کا کام نہیں کیا نوجوان نے، رستم نے بڑے خلوص کے ساتھ کہا۔ صدیق موچی نے قصہ جاری رکھا۔ موچی کی حسین بیٹی کی تعریف حاکم شہر نے بھی سن لی اور اس کے 4 بیویاں تھیں۔ اس نے اس لڑکی کو اپنی 5ویں بیوی بنانے کا ارادہ کر لیا اور رشتے کا پیغام بھیجا، لیکن لڑکی کے باپ نے صاف جواب دے دیا۔ تب حاکم کے حکم پر اس کے آدمی موچی کے گھر آ دھمکے۔ انہوں نے موچی کے ہاتھ پاؤں باندھ کر اسے دریا میں پھینک دیا، اس کے گھر میں آگ لگا دی اور اس کی بیٹی کو زبردستی محل اٹھا کر لے گئے۔ موچی کو ماہی گیروں نے بچا لیا۔ اس کی بیٹی اذیتیں سہتی ہوئی اپنے دل کے مالک نوجوان کا انتظار کرتی رہی۔ کچھ دن بعد ماہی گیروں نے موچی کا سارا حال بہادر نوجوان کو سنانے کے لیے پہاڑوں کی راہ لی۔ موچی کا قصہ یہیں تک پہنچا تھا کہ اچانک ان نام نہاد مظلوم عورتوں میں سے ایک نے ہانپتی کانپتی آ کر رستم سے کہا، رستم جان، آپ کی ماں جی مر رہی ہیں، وہ آپ کو دیکھنے کے لیے بےتاب ہو رہی ہیں۔ یہ سنتے ہی رستم اٹھ کھڑا ہوا اور دوڑا دوڑا بڑھیا کے پاس گیا۔
वो इस तरह सांस ले रही थी कि जैसे जान हलक में अटकी हुई हो। रुस्तम बुढ़िया के ऊपर झुका और उस साथ वाली औरत ने बुढ़िया से मुखातिब होकर कहा, लीजिए माँ जी, आपके पहलवान बेटे आ गए। रुस्तम जान, बुढ़िया ने बड़ी मुश्किल से अपने हाथ उठाए और रुस्तम को इशारा किया, जैसे कह रही हो कि आओ बेटे, आखिरी दफ़ा तुम्हें गले लगाकर चूम लूं। रुस्तम उसके और भी करीब आया तो उसने चुपके से उसको कोई बूटी सुंघा दी और पहलवान बेहोश होकर वहीं गिर पड़ा। उसका गिरना था कि बुढ़िया झट से उठ खड़ी हुई और अपने आदमियों से कहा, सब आओ, जल्दी करो, काम में जुट जाओ। उन सब ने फौरन ही रुस्तम के हाथ पांव खूब कसकर बांध दिए। फिर उसको एक स्ट्रेचर पर डाला जैसे उन्होंने पहले से तैयार कर रखा था और उठाकर शहर की तरफ चल पड़े। शहर पहुंचकर वो रुस्तम को शानदार हवेली के अंदर ले गए और दरवाजे के करीब ज़मीन पर डाल दिया। हवेली के अंदर मखमल के बने हुए कीमती गद्दों पर कुछ बड़े बड़े लोग बैठे हुए थे और उनमें से हर एक के सामने कीमती इनामात रखे हुए थे। रुस्तम को अंदर लाकर ज़मीन पर डाला गया तो उसको देखते ही हाकिम शहर उठ खड़ा हुआ और बैठे हुए लोगों से मुखातिब होकर कहा, हजरात, आप लोग अभी तो हमारी ये हकीर सी नज़रें कबूल कीजिए, बाकी हमारे ऊपर कर्ज रहेगा। फिर सलीम बाई उठा और अपनी तोंद फैलाए और मूंछों को ताव देते हुए ऐलान किया, कल हम अवामुल नास के मैदान में जमा करेंगे और सबके सामने इस बदमाश को फांसी पर चढ़ा देंगे। वहीं आप सबको भी बेशबहा इनाम इकराम से लाद देंगे। उसी वक्त बुढ़िया ने सलीम बाई की तरफ देखते हुए तंजिया अंदाज में कहा, अमीरजादे, आपका कहना गलत है। एक तो इस गदागर को ले जाकर अवामुल नास को दिखाना बहुत ही खतरनाक है और दूसरे इसको कल तक जिंदा रखना भी जान जोखम का काम है। होश में आने की देर है कि ये अपने आप को बंधन से आज़ाद करा लेगा, इसलिए फ़ौरन ही इसका काम तमाम कर देना चाहिए। हाकिम ने उसको जवाब दिया, बड़ी बी, जैसा आप कहेंगी वैसा ही किया जाएगा। तो फिर लो सुनो, बुढ़िया ने कहा, शैतान तीपा के पहाड़ में एक बड़ा सा सुराख है, जो उसमें जाए लौट ना पाए। उस काले गड्ढे की तह में देव और असदा रहते हैं और आखिर उनको भी तो ग़िज़ा की ज़रूरत है। इस बात पर सब लोग हंस पड़े और रूसा में से एक ने बुढ़िया से कहा, बड़ी बी, चालाकी में कोई इंसान क्या, शैतान भी आपकी बराबरी नहीं कर सकता। रुस्तम को ले जाकर उस खुड में डाल दिया गया। रुस्तम जब अपने पहाड़ी डेरे पर रहता था तो रोज़ सुबह बांसुरी पर चरवाहों की एक दिलपसंद धुन बजाया करता था। उस धुन को सुनते ही रुस्तम के लकड़हारे साथी अपने बिस्तरों से उठ जाते थे। ये धुन उनके लिए सुबह होने की अलामत थी, लेकिन आज बांसुरी की आवाज़ नहीं सुनाई दी। लोग जाग तो गए, लेकिन ये सोच कर कि शायद अभी सुबह नहीं हुई है, अपने बिस्तरों में पड़े रहे। जब पड़े पड़े थक गए तो उठकर अपने झोंपड़ों से बाहर आ गए। रुस्तम का बाप तो बांसुरी की आवाज़ ना सुनकर फिक्रमंद हो गया और झोंपड़े से निकलकर मट्टी के उस चबूतरे की तरफ चला गया जहाँ रात को रुस्तम सोया करता था। आखिर देखा तो चबूतरे पर रुस्तम की सिर्फ टोपी पड़ी हुई है और वो खुद गायब है। बूढ़ा यह देखकर घबरा गया और चारों तरफ नजरें दौड़ाते हुए ऊंची आवाज में रुस्तम रुस्तम पुकारने लगा। ये पुकार सुनकर चारों तरफ से लकड़हारे जमा हो गए। सबको ताज्जुब था कि रुस्तम अचानक कहाँ गायब हो गया। उसे इधर उधर तलाश करना चाहिए। लोगों में से किसी ने मशवरा दिया। रुस्तम का बाप फिक्र में डूबा हुआ खड़ा था। उसे जाने का ख्याल आया कि अचानक उन औरतों की झोंपड़ी की तरफ चल पड़ा। थोड़ी देर में लौटा तो एक छोटी सी नासदानी उसके हाथ में थी जो कद्दू की बनी हुई थी और जिस पर कोई लफ्ज़ खुदा हुआ था जो शायद उस नासदानी के मालिक का नाम था। बूढ़ा कुछ देर तक उसे गौर से देखता रहा और फिर लोगों को दिखाते हुए कहा, भाइयों, रुस्तम जान ज़लील धोखेबाजों के जाल में फंस गया है। मालूम होता है कि जो औरतें मुसीबत की मारी दिखाई देती थीं और सीना को भी करती हुई चीख चिल्ला कर रो रही थीं, वो औरतें नहीं थीं, सबके सब मर्द थे। इसका सबूत ये नासदानी है जो सलीम बाई के भतीजे बोरी की है। एक आदमी ने नासदानी पर खुदे हुए लफ्ज़ को किसी तरह पढ़ लिया और बूढ़े की बात की तस्दीक कर दी। अब ज़रा रुस्तम का हाल सुनिए।
वो खुद की गहरी तह में एक दिन और एक रात बेहोश पड़ा रहा। होश आया तो उसे यह देखकर बेहद ताज्जुब हुआ कि वो जाने कहाँ पड़ा हुआ है। हाथ पांव बल्कि सारा बदन रस्सी में जकड़ा हुआ है और चारों तरफ घुप अंधेरा है। वो अपने आप को रस्सी से आज़ाद करने की कोशिश करने लगा। खूब जोर लगाया लेकिन कामयाबी न हुई। फिर भी उसने हिम्मत न हारी। थोड़ी देर आराम करके दोबारा जोर लगाया और आखिरकार सीने पर रस्सी टूट गई। कुछ देर तक यूं ही कोशिश करके उसने खुद को बिल्कुल आज़ाद कर लिया। एक तरफ से किसी के कराहने की आवाज़ आ रही थी। रुस्तम उठकर उसी तरफ चल पड़ा। वो देर तक चलता रहा। आखिरकार सामने हल्की सी रोशनी दिखाई दी। थोड़ा सा ऊपर चलने पर किसी गार का मुंह दिखाई दिया जो एक बड़ी सी सिल से बंद कर दिया गया था। कराहने की आवाज़ उसी गार के अंदर से आ रही थी। रुस्तम ने अपने कंधे से सिल को एक तरफ सरका दिया और गार के अंदर दाखिल हो गया। अंदर आते ही उसने देखा कि ज़मीन पर चारों तरफ इंसानी हड्डियां बिखरी पड़ी हैं। वो जुर्रत करके आगे चला तो दीवारों पर जा बजा तस्वीरें नजर आईं। उन तस्वीरों में कुछ मर्द थे जिनके पास जादूगर पहरा दे रहे थे। कुछ औरतें थीं जो जंजीरों में जकड़ी हुई लटक रही थीं। गार के उस सिरे पर एक छोटा सा महल बना हुआ था। उसके आगे पत्थर की बनी हुई एक ऊंची सी चीज़ थी जो तख्ते शाही से मिलती जुलती थी। चारों तरफ मुतअद्दिद चिराग के आखिरी सांसें ले रहे थे। पत्थर के चबूतरे पर मुख्तलिफ जानवरों की खालें बिछी हुई थीं जो अपना काम पूरा करके अब खुल चुकी थीं। महल के सामने एक तरफ एक अंधेर कोठरी सी नजर आई। रुस्तम ने नज़दीक जाकर उसके अंदर झांका तो वहाँ का मंजर देखकर उसे जैसे जैले आदमी के भी रोंगटे खड़े हो गए। वहाँ मिट्टी का एक बड़ा सा बर्तन रखा हुआ था जिसमें यख बस्ता पानी भरा हुआ था और उस पानी में तकरीबन 17 साल की एक लड़की खड़ी थी। उसके हाथ दोनों तरफ को तने हुए थे। लड़की के सर के 40 चोटियाँ दीवार में गड़ी हुई कीलों से बंधी हुई थीं। वो इतनी बेदम हो चुकी थी और ऐसी हल्की हल्की सांसें ले रही थी कि लगता था बस कुछ ही पल में दम तोड़ देगी। इतनी हसीन लड़की रुस्तम ने कभी नहीं देखी थी। ऐसा लगता था जैसे उसके चेहरे से नूर बरस रहा हो जिससे चारों तरफ का अंधेरा छूट रहा हो। लड़की की हालत के मद्देनज़र ये सोचने की कोई गुंजाइश नहीं थी कि वो कौन है और किस तरह इस नाकाबिले बर्दाश्त अज़ाबो अक़ूबत में मुब्तला हुई है। रुस्तम ने फ़ौरन जाकर लड़की की कीलों से बंधी हुई चोटियों को खोल दिया। हाथ वाली रस्सियां भी खोल दी। उसे उठाकर पानी से बाहर निकाला और आहिस्ता से ज़मीन पर लिटा दिया। फिर उसने पाँव से ज़ोर की एक ठोकर मारकर पानी वाले बर्तन को उल्ट दिया। उसी वक्त अचानक गार में 2 आदमी जाने कहाँ से नमूदार हुए। उनमें से एक तो पिस्ता कदक था, पीठ उभरी हुई थी, टांगें टेढ़ी मेढ़ी और बदन बालों से ढका हुआ था। दूसरा था कोई 70 साल का एक बूढ़ा जिसके मुंह पर दाढ़ी मूंछों के नाम पर सिर्फ 12 बाल थे और नाक इतनी लंबी थी कि उसके असा से जैसे वो अपने हाथ में पकड़े हुए था सबकत लेती हुई सी मालूम होती थी। पहला आदमी इस सरजमीन सल्तनत का सबसे बड़ा डाकू था और दूसरा था मौलवी के भेष में उस डाकू का एक शरीक कार। वो मुल्क में इधर उधर घूम फिर कर शिकार तलाश किया करता था और कोई शिकार नजर आते ही उसकी खबर डाकू को देता था। उस लड़की को भी डाकू उसी मौलवी की मदद से उठाकर लाया था। वो लड़की को अपनी बीवी बनाना चाहता था लेकिन लड़की ने साफ इनकार कर दिया था। नाकाबिले बर्दाश्त अजियतें सह कर भी वो टस से मस न हुई तो डाकू उसकी जान लेने पर तुल गया था। अब मौलवी डाकू के साथ इस गर्ज से आया था कि लड़की को राज़ी करने की एक बार फिर कोशिश की जाए। अचानक रुस्तम पर निगाह पड़ी तो डाकू और मौलवी दोनों ने कदरे ताज्जुब से एक दूसरे की तरफ देखा और फिर डाकू ने एक ज़ोरदार कहकहा मार कर कहा, अरे ये कौन है जिसने मेरे कहर की परवाह न करके इसकी हमायत करने की ठानी है। रुस्तम बेखौफ खड़ा डाकू की तरफ देख रहा था। अरे ओ बच्चे, कौन हो तुम? डाकू ने बड़े रौब से रुस्तम से पूछा। मरने से पहले ज़रा अपना नाम तो बता दे। ये कहकर डाकू रुस्तम की तरफ बढ़ा, इस तरह जैसे किसी छोटे से नासमझ बच्चे के साथ खेलना चाहता हो। उसने रुस्तम के कान की तरफ अपना हाथ बढ़ाया ही था कि बहुत ही ज़ोर का एक मुक्का उसके सीने पर लगा और वो 3 कलाबाजियाँ खाकर ज़मीन पर चित जा गिरा। मरियल सा मौलवी भी उसके भारी भरकम जिस्म तले दब गया।
उठने की कोशिश करते हुए तो उसने मौलवी को पीस ही डाला। बिलाखिर वो संभल कर उठ खड़ा हुआ और तलवार खींच कर रुस्तम की तरफ बढ़ा। मारे गुस्से के उसका मुंह टेढ़ा हुआ जा रहा था। उधर रुस्तम भी उस मिट्टी के भारी भरकम बर्तन को सर के ऊपर उठाए तैयार खड़ा था। डाकू तलवार से वार करने ही वाला था कि रुस्तम ने उस बर्तन को डाकू के सर पर दे मारा। वो धम से जमीन पर गिर पड़ा। रुस्तम ने झपट कर उसके हाथ से तलवार छीन ली और उससे मलून का काम तमाम कर दिया। लड़की ने अपनी लंबी लंबी पलकें आहिस्ता से उठाकर आंखें खोली। फिर उसने अपने खुश्क होंठों को हल्की सी जंजश दी। रुस्तम ने फौरन चुल्लू में पानी लाकर लड़की के मुंह से लगाया। लड़की ने 2-3 घूंट पिए। फिर उसने रुस्तम की तरफ फिक्रमंद निगाहों से देखते हुए कहा, आप कौन हैं? यहाँ क्यों आए हैं? मुझे तो मौत की सज़ा सुनाई गई है। आप भाग जाएं, वरना आपकी भी खैर नहीं। अगर उसे मालूम हो जाए कि आप मुझे बचाने आए हैं तो वो आपको भी मार डालेगा। लड़की के चेहरे को टिटकी बांध कर देखते हुए रुस्तम ने कहा, अब तो आप बच गई हैं। आप मुझे कोई किस्सा सुना रहे हैं क्या? लड़की ने बेहद मुतज्जिब होकर कहा, भला ये कैसे हो सकता है? आज तक कोई भी आदमी एक बार इसके पंजे में आकर इससे निकल नहीं पाया है। वो इतना जालिम है कि लोगों में खूनख्वार देव के नाम से मशहूर है। सारे मुल्क में शायद ही कोई ऐसा आदमी हो जिसने इसका जुल्म ना सहा हो, जो इससे ना डरता हो। रोते हुए बच्चे भी इसका नाम सुनते ही चुप हो जाते हैं। 1000 सिपाही भी मिलकर इसकी बराबरी नहीं कर पाते। लड़की बेहद घबराई हुई थी। उसने जवाब के इंतज़ार में अपनी नाजुक उंगलियों से रुस्तम के हाथों को धीरे से छुआ। डाकू सिपाहियों को इसी तलवार के जोर से भगाता था ना? रुस्तम ने डाकू के हाथ से छीनी हुई तलवार दिखाते हुए लड़की से पूछा, ये आपके हाथ में कैसे आ गई? लड़की ने और ज़्यादा मुतज्जिब होकर पूछा। रुस्तम ने लड़की को सहारा देकर उठाया और उस गड्ढे के पास ले आया जिसके अंदर डाकू और मौलवी की लाशें पड़ी हुई थीं। लड़की ने इत्मीनान की गहरी सांस ली और दोनों हाथ अपने सीने पर बांध कर और अपनी लंबी लंबी पलकें झुकाकर रुस्तम का शुक्रिया अदा करते हुए कहा, आफताबी सरजमीन का पहलवान, जुग जुग जिए। ये आपको कैसे मालूम हुआ कि मैं आफताबी सरजमीन का बाशिंदा हूँ? और आप खुद कौन हैं? रुस्तम ने पूछा। मेरा नाम है तांगली, लड़की ने जवाब दिया। सिर्फ मैं ही नहीं, इस मुल्क के तमाम बाशिंदे आपको जानते हैं। यहाँ के लोग कितने ही बरसों से आपके इंतज़ार में थे। सिर्फ आप ही इस काबिल थे कि खूनख्वार देव को मारकर अवाम को इस जुल्म व सितम से निजात दिलाएं। आपका नाम रुस्तम है। आप एक लकड़हारे हैं और लोगों की हमायत करते हैं। ये सब बातें मुझे मेरे दादा ने बताई हैं। वो अक्सर मुझे आपके कारनामों के किस्से सुनाया करते थे। आइए मेरे साथ चलिए, मैं मुल्क के बाशिंदों से आपका तारुफ कराऊं। ये तो मेरा अव्वलीन फ़र्ज़ है। वो दोनों शहर की तरफ रवाना हुए। चलते चलते लड़की ने रुस्तम को अपने मुल्क के मुतालिक बहुत सी बातें बताईं। सुबह होते होते वो एक मैदान में पहुँचे जहाँ खासी बड़ी भीड़ जमा थी और कोहराम मचा हुआ था। यकीनन उन लोगों को किसी बड़ी मुसीबत ने आन घेरा था। बहुत से लोग रो रहे थे, कुछ तो सीना को भी करते और अपने कपड़े फाड़ते हुए अपने सरजमीन से टकरा रहे थे। जो ज़्यादा सब्र व तहम्मुल वाले और ज़्यादा हिम्मत वाले थे वो लोगों को तसल्लियाँ दे रहे थे। कुछ फासले पर एक टीले के ऊपर कोई 14-15 साल का एक लड़का खड़ा था। उसके पास ही एक भेड़ खड़ी थी। दोनों की आंखों पर पट्टियां बंधी हुई थीं। कुछ मर्द और औरतें चीखते चिल्लाते और रोते हुए उस लड़के की तरफ लपक रहे थे, लेकिन लोग रास्ता रोक लेते और उनको जाने नहीं देते थे। रुस्तम को यह सब देखकर सख्त हैरत हुई और उसने लड़की से पूछा, तांगली, मुझे बताओ तो सही, इस सब में क्या राज है? तांगली ने रुस्तम की तरफ देखकर रोते हुए जवाब दिया, काश मैं पैदा ही ना हुई होती और लोगों की ये सारी मुसीबतें ना देखती। 2 साल से ये सब कुछ रोज़ का मामूल बना हुआ है। क्या मतलब? क्या रोज़ का मामूल बना है? रुस्तम ने बात को ना समझकर फिर सवाल किया। लड़की ने बड़ी मुश्किल से अपने आप पर काबू पाकर बताने लगी, कई साल हुए हमारे इलाके में कहीं से अचानक एक असदहा आदम का वो मवेशियों का सफाया करने लगा। कितने ही लोगों को उजाड़ दिया, कंगाल बना के छोड़ दिया। लोग उसके खिलाफ कोई कार्रवाई नहीं कर सके। सामने जो टेला है ना, उसके पीछे रहता है वो असदहा। एक मर्तबा वो सीधे शहर की तरफ बढ़ा।
سارے شہر میں کوہرام مچ گیا۔ اگر وہ شہر میں آ جاتا تو کتنے ہی آدمیوں کو کھا جاتا۔ اس مصیبت سے بچنے کا شہر والوں کا یہ طریقہ سوچا کہ انہوں نے اس ٹیلے پر ایک لڑکے اور ایک بھیڑ کو کھڑا کر دیا۔ انہیں کھا کر اژدہا لوٹ گیا۔ اسی دن سے یہ روز کا معمول ہو گیا۔ شہر کے باشندے باری باری یہ قربانی دیتے ہیں۔ جس کے کوئی اولاد ہے وہ اس کی قربانی دیتا ہے، اور جس کے کوئی بیٹا یا بیٹی نہیں وہ کوئی بھیڑ کھڑی کر دیتا ہے۔ پچھلے سال انہی دنوں میری چھوٹی بہن کی قربانی دی گئی تھی۔ آج تو شاید کسی امیر یا رئیس کا بیٹا اژدہا کی نظر کیا جا رہا ہے، جبھی تو اتنے سارے لوگ یہاں جمع ہوئے ہیں۔ دفتن ہجوم میں ہلچل شروع ہو گئی۔ لوگ زور زور سے رونے کراہنے اور اپنے ہاتھ آسمان کی طرف اٹھا کر خدا سے رحم کی التجا کرنے لگے۔ ہائے ہائے، اژدہا لڑکے کے نزدیک آ گیا ہے، لرزتی ہوئی آواز میں تانگلی نے کہا اور بے ہوش ہو کر گر پڑی۔ رستم نے دیکھا کہ ایک کالا کلوٹا عجوبہ لڑکے کی طرف آہستہ آہستہ رینگتا ہوا بڑھ رہا ہے۔ بھیڑ نے اژدہا کی آہٹ پا کر بھاگنے کی کوشش کی۔ لڑکے نے ماں کہہ کر ایک دلدوز چیخ ماری اور بھاگنا چاہا، لیکن وہ دونوں ایک دوسرے سے بندھے ہوئے تھے اور کہیں بھاگ نہیں سکتے تھے۔ رستم ٹیلے کی طرف دوڑ پڑا۔ اتنے میں اژدہا اپنی لمبی زبان نکال کر اپنے شکاریوں کو اپنی طرف کھینچنے لگا۔ لڑکا اور بھیڑ دونوں اپنے آپ ہی دھیرے دھیرے اژدہے کی طرف چل پڑے۔ جب لڑکا اژدہے کے منہ کے بالکل قریب آ گیا تو اچانک اژدہے کے سر پر زور کی ایک ضرب لگی۔ اژدہا شدت درد سے بلبلا اٹھا اور ایک دہشت ناک پھنکار کے ساتھ پیچھے پلٹنے ہی والا تھا کہ رستم اس کی گردن پر چڑھ بیٹھا اور تلوار سے اس کی گردن اڑا دی۔ وہ لڑکا جو اژدہے کا لقمہ بننے والا تھا رستم سے لپٹ گیا۔ لوگوں کی خوشی کا کوئی ٹھکانہ نہ رہا۔ آج کا دن ان کے لیے ایک عظیم جشن کا دن تھا۔ اونچے قد کا ایک سفید ریش بوڑھا ہجوم سے نکل آیا اور اس نے خوشی کے آنسو بہاتے ہوئے رستم سے مخاطب ہو کر کہا، اے بہادر، تم نے ہم کو اتنی بڑی مصیبت سے نجات دلائی، ہمارے غم و انداز کو دور کر دیا، ہمارے آنسو پونچھ جی دیے۔ ہم کس منہ سے تمہارا شکریہ ادا کریں؟ بتاؤ تو صحیح تم کون ہو؟ اتنے میں تانگلی ہوش میں آ کر اٹھ کھڑی ہوئی۔ اس سفید داڑھی والے آدمی کی نظر لڑکی پر پڑی تو اس نے آگے بڑھ کر اس کو سینے سے لگا لیا اور روتے ہوئے کہا، تانگلی میری پیاری بیٹی، تم زندہ ہو؟ تم کو کس نے موت کے منہ سے بچایا اور اندھیرے غار سے نکال لایا؟ جس نے آپ سب کو نجات دلائی ہے اس نے مجھ کو بھی ظلمت سے بچایا ہے۔ لڑکی نے جواب دیا، وہ نجات دلانے والا ہے آفتابی سرزمین کا بہادر رستم لکڑہارا، جس کے آپ خود گن گاتے رہے ہیں۔ لیجئے، وہ آپ کے سامنے کھڑا ہے۔ سارے لوگ رستم کے اعزاز میں نعرے بلند کرتے ہوئے شہر کی طرف چل پڑے۔ سارے شہر میں کئی دنوں تک خوشیاں منائی گئیں۔ رستم نے کچھ دن انہی لوگوں کے ساتھ بڑی خوشی سے گزارے، لیکن پھر اس کے چہرے پر اداسی کے بادل چھانے لگے۔ اسے اپنے بوڑھے باپ اور دوستوں کی یاد ستانے لگی۔ بالآخر ایک دن اس نے تانگلی کے باپ کے پاس جا کر اس کو اپنا سارا حال سنا دیا۔ پھر یہ بتا کر کہ مجھ کو اپنے وطن کی یاد بہت ستا رہی ہے، اس نے بزرگ سے پوچھا، کیا اس کی کوئی صورت ہے کہ میں اپنے وطن واپس جا سکوں؟ بزرگ نے دیر تک سوچتے رہنے کے بعد رستم کے اداس چہرے کی طرف دیکھتے ہوئے کہا، میرے بہادر بیٹے، جب سے یہ دنیا آباد ہوئی ہے کوئی آفتابی سرزمین تک نہیں پہنچ سکا ہے، لیکن اپنے بزرگوں سے ہم نے سنا ہے کہ ہمارے شہر سے بہت دور ایک پہاڑ ہے جو 40 پہاڑ کہلاتا ہے، اور اسی پہاڑ پر سے ایک راستہ آفتابی سرزمین کی طرف جاتا ہے، مگر اس راستے کو آج تک کسی نے نہیں دیکھا۔ سننے میں آیا ہے کہ وقتاً فوقتاً ہزاروں آدمی اس پہاڑ کی طرف جاتے رہے ہیں، لیکن ان میں سے کوئی اس تک نہیں پہنچ پایا۔ وہ سب کے سب راستے ہی میں مر کھپ گئے ہیں۔ وہ راستہ بہت ہی پرخطر ہے، طرح طرح کے خونخوار جانوروں سے بھرا ہوا ہے۔ وہ کوہستان 40 پہاڑ یوں ہی نہیں کہلاتا۔ 40 پہاڑ ایک کے اوپر ایک اس طرح کھڑے ہیں جیسے 40 بلندوں والا اور بالکل ہموار اور چکنی دیواریں ایک دوسری پر کھڑی کر دی گئی ہوں۔ ان میں سے ہر ایک 1000 گز اونچا ہے۔ اے بہادر، بہتر تو یہی ہے کہ تم وطن جانے کا اپنا ارادہ ترک کر دو، ہمارے ساتھ رہو اور ہمارے سردار بن جاؤ۔ رستم نے اپنے دونوں ہاتھ سینے پر رکھ کر بڑے ادب سے کہا،
میرا نیک دل اور شریف سرپرست، آپ اس دنیا کے خطرات اور حادثات سے مجھ کو بچائے رکھنا چاہتے ہیں، لیکن آخر آفتابی سرزمین میں میرے عزیز اور میرے دوست احباب رہ گئے ہیں، جو ہمیشہ میرے ساتھ رہے ہیں، میری پرورش کی، مجھے پروان چڑھایا۔ اب میرے بغیر ان سب پر کیا بیت رہی ہوگی؟ ان کے بغیر میں پروان چڑھا ان کے بغیر میں کبھی چین سے نہیں رہ سکتا۔ دراصل ان سے جدا ہو کر میں زندہ بھی نہیں رہ سکتا۔ رستم کی یہ باتیں سن کر بزرگ کو راضی ہونا ہی پڑا۔ اگلے دن شہر کے باشندوں نے رستم کو رخصت کیا۔ شہر کے سردار اس بزرگ نے رستم کی پیشانی کو چوما اور اسے ایک کمان 5 گز لمبے ایک تیر سمیت پیش کرتے ہوئے کہا، یہ تیر کمان ہماری ایک نشانی کے طور پر قبول کرو، یہ تمہیں ہماری یاد دلاتی رہے گی اور راستے میں بلاؤں اور آفتوں سے تم کو بچائے رکھے۔ رستم نے اپنے ہاتھ ہلاتے ہوئے شہر اور شہر والوں کو الوداع کہا اور دور افتادہ پہاڑوں کی طرف چل پڑا۔ وہ بہت دنوں تک برابر چلتا رہا، بیابانوں اور صحراؤں کو طے کیا، چھوٹے موٹے پہاڑوں اور ٹیلوں پر سے گزرا، دریاؤں کو پار کیا اور بلاخر ایک دن 40 پہاڑ تک پہنچ گیا۔ اس نے نظریں اٹھا کر پہاڑ کی طرف دیکھا تو اس کے دل میں خود بخود ایک خوف سا جاگ اٹھا۔ وہ پہاڑ سچ مچ ہی ناقابل تسخیر معلوم ہوتا تھا۔ بے حد اونچی، بالکل سیدھی چکنی چٹانیں ایک کے اوپر ایک کھڑی تھیں۔ تصور ہی نہیں کیا جا سکتا تھا کہ ان کے اوپر کہاں سے اور کس طرح چڑھا جائے۔ رستم بالکل حیران و پریشان کھڑا تھا کہ اچانک ایک طرف سے دھاڑنے کی آواز سنائی دی۔ گھڑی بھر بعد میں ایک شیرنی نمودار ہوئی، جو اپنا منہ کھولے پتھروں کو ادھر ادھر پھینکتی سیدھی رستم کی طرف بڑھتی چلی آ رہی تھی۔ رستم جھٹ سے اٹھ کھڑا ہوا اور شیرنی پر نشانہ سادھ کر تیر پھینکنے ہی والا تھا کہ شیرنی اس کا ارادہ بھانپ کر ٹھہر گئی اور اس نے سر جھکا کر رستم سے کہا، اے بھلے آدمی، میری مدد کرو، میرے بچوں کو موت سے بچاؤ۔ رستم شیرنی کے پاس آیا اور اس کے عیال پر ہاتھ پھیرتے ہوئے کہا، اے جانوروں کی ملکہ، تم مجھ سے کیا مدد چاہتی ہو؟ بتاؤ، میں تیار ہوں۔ شیرنی نے سر کے اشارے سے کہا کہ میرے پیچھے آؤ اور مڑ کر پیچھے کی طرف دوڑ پڑی۔ شیرنی کے پیچھے پیچھے دوڑتا ہوا رستم تھوڑی دیر میں ایک غار میں پہنچا۔ دیکھا تو غار کے داہنے پر ایک بچھو کھڑا تھا جو کسی بیل جتنا بڑا تھا۔ وہ شیرنی کے 2 بچوں کو جو غار کے اندر تھے نک مارنے پر تلا ہوا تھا۔ رستم نے تیر کمان کو سنبھالتے ہوئے بچھو پر تیر پھینکا۔ تیر بچھو کے ٹھیک سر پر لگا اور وہ گر پڑا۔ رستم نے جھپٹ کر اپنی تلوار سے اس کے ٹکڑے ٹکڑے کر ڈالے۔ شیرنی کے بچے جو غار کے ایک کونے میں دب کے ڈر کے مارے تھر تھر کانپ رہے تھے، فوراً دوڑتے ہوئے باہر آئے اور اپنی ماں سے لپٹ گئے۔ شیرنی نے جھک کر رستم کا شکریہ ادا کیا۔ رستم طویل مسافت کی تکلیفوں سے بالکل تھک گیا تھا، چنانچہ وہ وہیں غار کے سامنے لیٹ گیا اور لیٹتے ہی گہری نیند سو گیا۔ شیرنی اپنے دونوں بچوں کو پہلوان کے پاس چھوڑ کر خود کھانے وانے کا بندوبست کرنے کے لیے غار کے اندر چلی گئی۔ اتنے میں ایک بھیڑ کو دانتوں میں دبائے ہوئے شیر بھی آ گیا۔ رستم کو دیکھتے ہی اس کو غصہ آ گیا اور وہ بھیڑ کو زمین پر چھوڑ کر رستم پر حملہ کرنے ہی والا تھا کہ اس نے کے بچے اس کے گلے سے لپٹ کر کہنے لگے، اس انسان کو نقصان نہ پہنچائیے، اس نے ہماری جانیں بچا لی ہیں۔ شیر اپنے بچوں کی بات سن کر سخت متعجب کھڑا تھا کہ اندر سے شیرنی نکل آئی۔ اس نے سارا قصہ اپنے شوہر کو سنایا اور بچھو کے زمین پر پڑے ہوئے ٹکڑے بھی دکھائے۔ دن ڈھلتے ڈھلتے رستم کی آنکھ کھلی تو اس نے دیکھا کہ متعدد شیر اس کے گرد بیٹھے ہوئے ہیں۔ وہ شاید اس کے جاگنے کا انتظار کر رہے تھے۔ ان شیروں میں سے ایک خاص طور پر نمایاں تھا۔ اس کے عیال سب سے گھنی اور سب سے لمبی تھی۔ وہ ایک ذرا اونچی سی جگہ پر بیٹھا تھا۔ رستم فوراً سمجھ گیا کہ یہ اس علاقے کے شیروں کا سردار ہے۔ وہ فوراً اٹھ کھڑا ہوا اور سردار کے پاس گیا اور اسے جھک کر سلام کیا۔ شیروں کے سردار نے اپنے آگے کے دونوں پنجے رستم کے کندھوں پر رکھ دیے اور کہنے لگا، تم نے اس درندے کو مار ڈالا ہے جس نے کتنے ہی برسوں سے ہم میں دہشت پھیلا رکھی تھی۔ تم نے ہم کو نہیں، ہماری آئندہ نسلوں کو بھی مٹنے سے بچا لیا ہے۔ اب بتاؤ پہلوان، ہم تمہاری کون سی خواہش پوری کریں؟ رستم نے ادب سے جھک کر جواب دیا، میری تو یہ خواہش ہے کہ میں اپنے وطن پہنچ جاؤں اور اپنے عزیزوں کا دیدار کر سکوں۔ وہ لوگ کہاں ہیں؟ شیروں کے سردار نے پوچھا۔ وہ آفتابی سرزمین میں ایک پہاڑی جنگل کے اندر رہتے ہیں، رستم نے جواب دیا۔
یہ سن کر شیر اپنی زبان میں آپس میں کچھ باتیں کرنے لگے۔ وہ رہ رہ کر اپنے سردار سے رجوع کرتے تھے۔ ادھر رستم بڑی بےتابی سے ان کے جواب کا انتظار کر رہا تھا۔ کچھ دیر کے بعد شیروں کا سردار اپنا سر اونچا اٹھا کر بڑے زور سے دھاڑ اٹھا، جیسے بادل زور سے گرج اٹھے ہوں۔ اسی وقت جانے کہاں سے ایک شیر آ موجود ہوا، جو مقابلتاً چھوٹا سا تھا، لیکن اس کی ٹانگیں غیر معمولی طور پر موٹی تھیں۔ آ کر وہ سردار کے سامنے جھک گیا۔ شیروں کے سردار نے اس سے کہا، تم اس نوجوان کو پہاڑ کی چوٹی پر پہنچا دینا اور اس کو راستہ بتا دینا۔ لوٹتے ہوئے وہاں سے کوئی چیز لیتے آنا جو اس بات کا ثبوت ہو کہ تم نے اس کو صحیح سلامت پہنچا دیا ہے۔ اس بونے شیر نے دوبارہ جھک کر سردار کو سلام کیا اور رستم کے پاس آ کر کھڑا ہو گیا۔ شیروں کے سردار نے رستم سے کہا، سنو بہادر، تمہارا یہ سفر بہت ہی خطرناک ہوگا۔ یہ شیر تم کو ایک غار کے اندر سے لے جائے گا جس کی کوئی انتہا نہیں ہے اور جس میں ظلمت ہی ظلمت ہے۔ یہ تم سے جیسا کرنے کو کہے تمہیں چون چرا کیے بغیر ویسا ہی کرنا ہوگا۔ کسی قسم کی ضد، اپنی مرضی پر اصرار یا سرکشی کی کوئی گنجائش نہ ہوگی، ورنہ بہت ممکن ہے کہ بڑی مصیبتوں کا سامنا کرنا پڑ جائے۔ اور دوسری بات یہ کہ آفتابی زمین پر قدم رکھتے ہی تم وہاں کی کوئی چیز اس شیر کے ذریعے ہمیں بھیج دینا تاکہ ہمیں تمہارے متعلق کوئی فکر و پریشانی کی گنجائش نہ رہے۔ سردار کی نصیحتیں اچھی طرح ذہن نشین کر کے رستم بونے شیر پر سوار ہو گیا اور وہ چل پڑا۔ باقی سب شیر بھی ان کے ساتھ چلے۔ سب اکٹھا اس غار کے دہنے پر پہنچے جس کا ذکر سردار نے کیا تھا، جہاں پر انہوں نے رستم سے الگ ہوتے ہوئے روایتی رخصتی رقص کیا۔ اس کے بعد بونا شیر رستم کو اپنی پیٹھ پر لادے ہوئے غار کے اندر آیا اور بلا کسی جنجش کے بت بن کر کھڑا ہو گیا۔ پل بھر میں اس طرح کھڑے رہنے کے بعد وہ دفتن دوڑ پڑا اور بے تحاشا دوڑتا چلا گیا۔ رہ رہ کر وہ دھاڑنے لگتا تھا اور اس کے جواب میں چاروں طرف سے کچھ آوازیں سنائی دیتی تھیں۔ رستم کو یہ جاننے کی زبردست خواہش پیدا ہوئی کہ یہ آوازیں کس کی ہیں اور اس نے شیر سے پوچھا، اے جنگلی جانوروں کے بادشاہ، یہ عجیب و غریب آوازیں کس کی ہیں؟ ذرا بتاؤ تو صحیح۔ اے بہادر، ایسے سوال کرنے کا یہ وقت نہیں ہے۔ شیر نے کہا، میری گزارش ہے کہ تم چپ رہو ورنہ ہم دونوں ہی کی خیر نہیں۔ شیر غار کے گھپ اندھیرے میں تیر کی طرح اڑتا چلا جا رہا تھا اور چاروں طرف سے طرح طرح کی عجیب و غریب آوازیں مسلسل سنائی دے رہی تھیں۔ کسی قسم کے نامانوس پرندوں کی آوازیں، نہ جانے کون کون سی مخلوقات کے کراہنے کی آوازیں جو شدید ترین اذیتیں برداشت کر رہی ہوں۔ عیش و عشرت میں غرق عاصیوں، گناہگاروں کے بے طرح شور مچاتے ہوئے پاگلوں کی طرح گانے ناچنے کی آوازیں، کرنائیوں کی گڑگڑاہٹ اور نکارے پیٹنے کی آوازیں، گانے والی لڑکیوں کی میٹھی اور سریلی آوازیں، غار کے گنبد کو لرزا دینے والے بادلوں کی گرج اور گڑگڑاہٹ۔ گو ان تمام آوازوں سے رستم کے رونگٹے کھڑے ہو جاتے تھے، پھر بھی وہ راز پانے سے متعلق اپنے اشتیاق کو دبا نہیں پا رہا تھا۔ چنانچہ اس نے شیر سے پھر سوال کیا، اے جانوروں کے بادشاہ، ہمارے ارد گرد یہ کون سی مخلوقات ہیں جو ناقابل برداشت اذیتیں سہ کر رو اور کراہ رہی ہیں، جو رنگ رنگلیاں منا رہی ہیں؟ شیر نے منت کرتے ہوئے کہا، اے بہادر، اپنی آرزوؤں اور تمناؤں کے واسطے، اپنی عزیزوں اور دوستوں کی زندگیوں کے واسطے چپ رہو۔ رستم سمجھ گیا کہ شیر کی بات ماننا ہی مناسب ہے۔ وہ دم بخود ہو کر غار کے اندھیرے میں آنکھیں پھاڑ پھاڑ کر دیکھنے لگا، لیکن وہاں اسے کچھ بھی دکھائی نہ دیا اور شیر تھا کہ تیر کی طرح اڑتا ہوا چلا جا رہا تھا۔ آخر اس نے اس ڈر سے کہ کہیں گر نہ جائے، شیر کی عیال کو اور زیادہ مضبوطی سے پکڑ لیا۔ ان کا سفر تھا کہ ختم ہونے کا نام ہی نہیں لیتا تھا۔ دفتن شیر نے حکم دیا، اپنی آنکھیں بند کر لو اور جب تک میں کھولنے کو نہ کہوں بند ہی کیے رکھنا۔ یاد رکھو، اگر تم نے ذرا سی بھی حکم عدولی کی تو اس کا نتیجہ بہت برا ہوگا اور اس کے لیے اپنے اور میرے دوستوں کے سامنے تم ہی کو جواب دینا ہوگا۔ رستم نے آنکھیں بند کر کے شیر کو مضبوطی سے پکڑ لیا۔ شیر اور بھی تیزی سے بھاگنے لگا۔ وہ بھاگتا جاتا تھا اور اس زور سے گرج رہا تھا کہ رستم کانپ کانپ اٹھتا تھا۔ ذہنی تناؤ اور ڈر کے مارے رستم کے کپڑے پسینے سے تربتر ہو گئے۔ نہ جانے کتنی دیر تک شیر بجلی کی سی تیزی سے بھاگتا رہا اور پھر وہ ایک دم رک گیا اور حکم دیا کہ اتر جاؤ۔
रुस्तम आंखें बंद किए शेर की पीठ पर से उतरा। शेर ने कहा, आंखें खोल दो। रुस्तम ने आंखें खोली तो देखा कि वो पहाड़ की चोटी पर खड़ा है। फिजा रंग बिरंगे फूलों, हरे भरे दरख्तों और नरमो मुलायम घास की भीनी भीनी खुशबू से भरी हुई है। जाबजा चश्मों का साफ शफाफ पानी धीमी आवाज़ें पैदा करता हुआ बह रहा है। ऐसा लगता था कि वहाँ की हर चीज़ किसी माँ के हाथों की रहने मिन्नत है। रुस्तम ये सब देखकर दंग रह गया और उसने शेर से सवाल किया, क्या इन शादाब बागों और चमनजारों में कोई इंसान भी रहता है? शेर शायद इतना थक गया था कि रुस्तम के सवाल का जवाब तक नहीं दे सकता था। वो नज़दीक के एक चश्मे के पास जाकर उसके में पानी में नहाया और फिर से पहले की तरह चुस्त और हशाश बशाश नजर आने लगा। तब उसने रुस्तम की तरफ देखकर कहा, लो अब सुनो बहादुर, मैं अब सारा राज तुम पर खोले देता हूँ। रोने कराहने गाने बजाने वगैरह की जो आवाज़ें तुम सुनते रहे हो वो सब आफताबी सरजमीन के बाशिंदों की आवाज़ें थीं। वहाँ ऐसा ही होता है, जब कोई रोता कराहता है तो दूसरा इसे लुत्फ़ अंदोज़ होकर गाना बजाता था। आफताबी सरजमीन के लोग एक दूसरे से ऐसा ही सलूक करते हैं। और जब मैंने तुमसे कहा था कि आंखें बंद कर लो, तब हम ऐसी जगहों से गुजर रहे थे जहाँ तुम्हें तुम्हारे अजीज़ और अहबाब की रूहें नज़र आ सकती थीं। ये ज़रूरी था कि उनकी रूहों पर तुम्हारी नज़र ना पड़े, वरना इसका नतीजा उन लोगों के हक़ में बहुत बुरा होता। फिर तुमने पूछा कि इन बागात और चमनज़ारों में कोई इंसान रहता है कि नहीं, और अब मैं तुम्हारे इस सवाल का भी जवाब देता हूँ। जिस इंसान ने यहाँ पहले पहल कदम रखा है वह तुम ही हो। मेरे बुजुर्ग इन मकामात की देखभाल करते आए थे और अब यहाँ की देखभाल मैं करता हूँ। आज की नस्ल के शेरों में अकेला मैं ही हूँ जिसकी इन मकामात तक पहुँच है, मगर वो दिन भी आएगा जब यहाँ का सच्चा मालिक यहाँ नमूदार होगा। तब इस पहाड़ की तमाम ढलानें और घाटियाँ सरशार शादाब बागा और गुलशन नजर आने लगेंगी। लेकिन यहाँ का सच्चा मालिक कौन है और वो कब आएगा? रुस्तम ने पूछा। ये बताना मुश्किल है, शेर ने जवाब दिया। हमारे बुजुर्ग से जो रवायात हम तक पहुँची हैं उनमें बस इतना ही कहा गया है कि वो तब ही आएगा जब सूरज अपनी शुआओं से यहाँ के अंधेरे को दूर करेगा। अच्छा बहादुर, अब आगे तुम अकेले चले जाना, मैं लौट जाऊँगा। और हाँ, तुम्हें याद ही होगा कि हमारे बखैरो आफियत पहुँचने के सबूत के तौर पर मुझे आफताबी सरजमीन की कोई चीज़ साथ ले जानी होगी। शेर रुस्तम को चट्टान के किनारे पर ले गया। वहाँ कहीं ऊपर से कुछ मोटी मोटी सी जड़ें लटक रही थीं। उनकी तरफ इशारा करते हुए शेर ने रुस्तम से कहा, तुम इन जड़ों को पकड़ लेना और इनके सहारे ऊपर चढ़ जाना। वहाँ तुम्हें एक सुराख नजर आएगा, वहीं से आफताबी सरजमीन शुरू होती है। तुम उसी सुराख के अंदर से मट्टी का ढेला नीचे फेंक देना। इसको मैं ले जाकर अपने सरदार को दिखाऊंगा। शेर की ये बातें सुनकर रुस्तम की खुशी की कोई हद न रही। उसे कुछ ऐसा महसूस हुआ जैसे वो अपने अजीज़ों और यारों अहबाब के पास पहुंच गया हो और उनसे गले मिल रहा हो। लेकिन उसे ये फिक्र हो रही थी कि ऊपर लटकने वाली इन जड़ों को आखिर पकड़े तो कैसे पकड़े, क्योंकि वो बहुत फासले पर थी। रुस्तम को हैरान व परेशान देखकर शेर ने उससे कहा, पहलवान आओ मेरे ऊपर सवार हो जाओ, मैं एक बार और तुम्हारी खिदमत कर दूं। रुस्तम झट से शेर पर सवार हो गया। शेर चट्टान के किनारे किनारे थोड़ा सा पीछे हट गया और फिर दौड़ते हुए आकर ऊपर उछला। उसी वक्त रुस्तम ने उन जड़ों में से एक को पकड़ लिया। वो उस जड़ के सहारे चढ़ता हुआ ऊपर सुराख तक पहुंच गया। उसने वहां से मिट्टी का एक ढीला उठाया और उसे अपने रुमाल में लपेट कर नीचे शेर के पास फेंक दिया। फिर हाथ हिलाकर शेर को अलविदा कहा और सुराख के अंदर कहीं ऊपर की तरफ चलने लगा। जब वो फूटने लगी तो पहलवान ऊपर आफताबी सरजमीन के सनोबर दरख्तों के जंगल में खड़ा था, जहाँ उसका घर था और जहाँ उसके अजीज़ो अकारब रहते थे। यहाँ की हर चीज़ उसकी जानी पहचानी और उसके लिए बेहद अजीज़ थी। रुस्तम ने उस दरख्त को भी फ़ौरन पहचान लिया जिसके तने से पीठ लगाकर कभी उसका बाप बैठा था। ये उस दिन की बात थी जब वो और उसका बाप दोनों इस जंगल में पहले पहल आए थे। मगर रुस्तम को इस बात का गुमान भी नहीं था कि जिस जड़ को पकड़कर वो अपने वतन की सरजमीन तक पहुंच गया है वो इसी सनोबर के दरख्त की जड़ है। वो जंगल के अंदर अपने डेरे की तरफ चल पड़ा। थोड़ी देर में सामने मिट्टी के इस चबूतरे पर जहाँ कभी वो खुद बैठा करता था, रीशनी अपने बेटे को साथ लिए उदास सी बैठी हुई नजर आई।
रुस्तम को देखते ही रीछनी उठ खड़ी हुई और मारे खुशी के जोर जोर से चिंघाड़ती हुई आकर उससे बगलगीर हुई। फिर उसने आंसू बहाते हुए रुस्तम को बताया, तुमसे जुदा हुए अभी 3 दिन भी नहीं गुजर पाए थे कि शहर का हाकिम अपने बहुत सारे सिपाहियों को लेकर फिर आ धमका। उन्होंने हमारे झोंपड़ों में आग लगा दी और हमारे लोगों को बांध कर ले गए। अब मैंने चरवाहों से सुना है कि आज अमामुल नास के सामने उन सबको फांसी पर चढ़ाया जाएगा। शाम के करीब रुस्तम और रीछनी दोनों शहर आ पहुंचे। लंबा चौड़ा मैदान लोगों से खिंचाखच भरा हुआ था। लोग रो रहे थे। बहुत से लोग इंतहाई बेबसी और मायूसी के आलम में खौफ व हरास भरी निगाहों से इधर उधर देख रहे थे। कीमती कपड़ों में मलबूस घुड़सवारों को इस सब की जरा भी परवाह नहीं थी। वो बड़ी शान से अपने घोड़ों को इधर उधर दौड़ाते हजूम को फांसियों के सामने से फिर हटाने पर परे फिर रहे थे। बहुत से ऐसे भी लोग थे जो साइबान वाली घोड़ा गाड़ियों पर बड़े इत्मीनान और लापरवाही से बैठे हुए थे। ये लोग तमाशा देखने और फांसी के पर चढ़ाए जाने वालों की तकलीफों से खुशी उठाने के गर्ज से आए थे। फांसी के तख्ते की बाईं तरफ लोहे के कई कड़े रखे हुए थे, जिनमें उन लोगों के बच्चे बंद थे जिन्होंने हकाम से सरकशी की थी या जो जुल्म व तशद्दुद से तंग आकर अपने घरों को छोड़कर भाग गए थे। कटहरों में बंद सभी बच्चे नीम उरियां थे और उनके दुबले पतले बदन चलचलाती धूप से स्याह पड़ गए थे। वो सब भूख और प्यास के मारे जिंदा दरगोर नजर आते थे। उन नौउम्र कैदियों में एक लड़की नुमाया थी। वो थी ज़हरा सदीक, मोची की हसीनो जमील लड़की, जो खुददारी और इस्तकलाल का मुजाहरा कर रही थी। दफ्तन करनाए गड़गड़ा कर उठे और सिपाहियों और कुल्हाड़ संभाले जल्लादों के घेरे में बागी असीर आते दिखाई दिए। उनके आगे आगे रुस्तम का बाप चला रहा था। उन 40 कैदियों को जिन्हें मौत के घाट उतारा जाने वाला था, लाकर फांसियों के नीचे खड़ा कर दिया गया। कटहरों में बंद बच्चे फांसियों के नीचे खड़े अपने बाप और भाइयों को पहचान कर अपने हाथ आसमान की तरफ उठा उठाकर रोने और फरियाद करने लगे। कुछ बच्चे जो इतने बेहाल हो चुके थे कि खड़े भी नहीं हो पा रहे थे, लोहे की सुलाखों से अपने हाथ बढ़ाकर चिल्ला रहे थे, अब्बा जान हमको बचाइए। यही मैदान में हाकिम शहर इंतहाई बेपरवाही और गुरूर का मुजस्समा बना खड़ा था। सल्तनत के सरबराह और ओहदेदारों, अमीरों, रईस, फौजी दस्तों के सरदार और दीगर मुमताज़ लोग जालिमों जाबर हाकिम के इर्द गिर्द खड़े थे। सलीम बाई ने, जो एक शानदार स्याह घोड़े पर सवार था, बागियों के कत्ल से मुतालिक हुक्म शहर का फरमान आली हजूम को पढ़कर सुनाया। करनाई और ज़्यादा ज़ोर से गिड़गिड़ा कर उठे। जल्लादों ने फांसी के फंदे कैदियों की गर्दनों में डाल दिए। सलीम बाई ने अभी शुरू होने वाले पुरलुत्फ तमाशे के तसव्वुर से खुश होकर अपनी चांदनी नासदानी निकाली और उसमें से थोड़ी सी निस्वार अपने दाएं हाथ की हथेली पर रखकर उसे मुंह में जुबान के नीचे दबाने वाला था कि अचानक किसी के मजबूत हाथों ने उसको घोड़े पर से खींचकर जमीन पर दे मारा। सिपाही उन हाथों की तरफ लपके और उनको पकड़ने की कोशिश की, लेकिन वो उन्हीं को मारने पीटने और पकड़ पकड़ कर परें फेंकने लगे। जालिमों में कोहराम मच गया। उन्होंने भाग निकलने की ठानी, मगर कामयाब न हो सके। सब मौत के घाट उतार दिए गए और ये सारा काम था 2 ही जानदारों का, रुस्तम और रीछनी का। अचानक लोगों में से कोई पुकार उठा, जिसने ये सारा कारनामा कर दिखाया था वो रुस्तम ही हो सकता है। अब चारों तरफ से लोग पुकारने लगे, रुस्तम पहलवान जिंदा है, रुस्तम पहलवान जिंदा है। थोड़ी देर बाद दोनों पहलवान और वो सब लोग जिन्हें उन्होंने मौत के पंजे से छुड़ा लिया था, बड़े जोशो खरोश के आलम में वहां से चले गए। शहर के चौक में हाकिम शहर सलीम बाई और दीगर जालमों, 20 जल्लादों और बहुत सारे सिपाहियों की लाशें, नेज़ कटहरों और दारो रसन के टुकड़े बिखरे रह गए। निजात पाए हुए लोग अपने बच्चों को गोद में उठाए खुश खुश सनोबर के जंगल की तरफ चले जा रहे थे। उनके आगे आगे रुस्तम और उसका बाप जा रहे थे। जब वो अपने डेरे पर पहुंच गए तो सदीक मोची अपनी बेटी को साथ लिए रुस्तम के पास आया और कहा, आपको याद है एक दफ़ा मैं आपको एक किस्सा सुना रहा था कि इतने में उन नाम निहाद 15 औरतों में से एक आ गई और आपको उठाकर ले गई थी। हाँ हाँ, क्यों नहीं, मुझे खूब याद है। मुझे हमेशा ही यही अफसोस रहा है कि मैं आपके इस किस्से को आखिर तक नहीं सुन सका।
صدیق موچی نے اپنی بیٹی کی طرف کنکھیوں سے دیکھا۔ لڑکی شاید کچھ بھانپ گئی اور اس نے اپنی نظریں نیچی کر لیں۔ صدیق موچی نے رستم سے کہا، یہ رہی میری بیٹی زہرا۔ یہ وہی لڑکی ہے جو ظالموں کے سارے ظلم و تشدد کو برداشت کرتی ہوئی اپنے بہادر محبوب کا انتظار کرتی رہی ہے۔ رستم نے لڑکی کی طرف دیکھا۔ لڑکی کے گلابی چہرے کو دیکھ کر دفتن اس کے دل میں ایک عجیب سا بالکل نامعلوم سا جذبہ کروٹیں لینے لگا۔ زبان نے اس کا ساتھ چھوڑ دیا اور وہ کچھ سوچتا ہوا چپ رہ گیا۔ صدیق موچی اس طرح اس کا منہ تک رہا تھا جیسے اس کے جواب کا منتظر ہو۔ بالآخر رستم نے اس سے پوچھا، اس کا پہلوان کون ہے؟ وہ کہاں ہے؟ قریب ہی رستم کا باپ کھڑا یہ ساری باتیں سن رہا تھا۔ اس پر شاید سارا راز آیا تھا۔ دونوں بوڑھوں نے ایک دوسرے کی طرف پرمعنی نگاہوں سے دیکھا اور پھر صدیق موچی نے رستم کی آنکھوں میں آنکھیں ڈالتے ہوئے کہا، آپ یہ جاننا چاہتے ہیں کہ اس کا پہلوان کون ہے؟ تو لیجیے میں آپ کو بتاتا ہوں۔ یہ پہلوان وہی ہے جس نے سوال کیا ہے کہ وہ کون ہے۔ رستم نے متعجب ہو کر اپنے باپ کی طرف دیکھا تو اس نے مسکراتے ہوئے سر کے اشارے سے صدیق موچی کی بات کی تصدیق کر دی۔ وہ پھوٹی رات کی سیاہ چادر دنیا پر سے اٹھ گئی۔ صبح کی جانگ داس ہوا۔ ہوا کے جھونکوں سے صنوبر کے درخت ایک میٹھے سے آہنگ میں سرسرانے لگے۔ وہ جیسے اس بات سے خوش ہو رہے تھے کہ ان کے عزیز انسان ان کی گود میں لیٹ آئے ہوں۔ جنگل کتنے ہی دنوں کی اداس خاموشی کے بعد ایک بار پھر لوگوں کے ہنسنے بولنے کی آوازوں سے گونج اٹھا۔ آفتابی سرزمین کے بہادر رستم کے ہاتھوں ظلم و تشدد سے نجات پا کر لوگ آزادانہ اور پرمسرت زندگی بسر کرنے لگے۔ پیارے دوستو، اگر سٹوری پسند آئی ہو تو سٹوری کو لائک اور شیئر کرنا مت بھولیں اور مزید اس طرح کی ویڈیوز کے لیے میرے چینل کو سبسکرائب کریں اور کمنٹ سیکشن میں اپنی قیمتی رائے کا اظہار لازمی کریں۔ جزاک اللہ۔